काल हमन लालच में पूजा करत हन लक्ष्मी के, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नी आय, लालच में करबे ते। कइसे? सुमति राख, अउ सुमति राखबे तहन लक्ष्मी के आगमन होही ददा। कइसे? अब तुमन तो अपन अपन घर के लक्ष्मी हो, हे नी? तुमन श्रृंगार प्रिय हे, रोज श्रृंगार करो, जइसे तोर स्थिति तइसने श्रृंगार कर। कइसे? सुदामा के पत्नी सुशीला ला आशीर्वाद दे हे लक्ष्मी, जा, तोर उमर उसनेच रही बेटी, हाँ, चिरौना रबे, तोर उमर ह बुढ़ाय नी, हाँ? उ दिन ले माता लक्ष्मी आशीर्वाद दे हे नारी मन ला, सब रोज श्रृंगार करे के, मांग भरे के, भले हल्का कपड़ा ल पहिर, लेकिन मर्यादा से पहिर। त कई झन माता मन बड़ विचित्र हे, एक झन ला ते 30 रुपया के लुगरा ल दे दे, अइसे पहिर दिही मर्यादा से फब जाय। अब एक झन ला 4000 के दे दे, अउ हत्तियां टांग दिही, गोबर फेंके ल जात हन के। ओला आइडिया च नहीं, तब कइसे करबे? कइसे? अउ कई झन माता मन तो मुड़ी कान नी कोरे सके। भाई, घर के लक्ष्मी बने रही, तेकर घर तो लक्ष्मी के निवास रही। कइसे? कई झन मन हे, मुड़ कान नी कोरते, काला बहिनी, लोग लइका, तोरे के लइका हे। कुकरी के ठन रथे? 40 ठन। अउ कुकरी ल देखबे कइसे दिखथे तेला, उद्दे लाइफबॉय म नहाय हे कइसे। अउ ते मइनसे अस धुन कहीं आस कथों, हे नी? कई झन मन उसने जनम जोड़ो बोटो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तने साफ नहीं हे, हे नी? घर दुआर साफ नहीं हे, ओकर घर देवी देवता के निवास कइसे होही? तो अंगना दुआर लेपन होना चाहिए, हे नी? तन पवित्र होना चाहिए। गरीब अउ अमीर सब ल बनाय हे गा भगवान, लेकिन भगवान ह देखथे का, एदे गरीब हे, एदे अमीर हे, त इंकरे घर जांव कहिके। तोर हृदय स्वच्छ हो, हे नी? अंगना दुआर स्वच्छ हो, शरीर साफ हो, तेकर घर में भगवान के निवास होही। तूने आंगन नहीं बुहारा, तूने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। ओला गान दे दई, आ हे तेला कहाथे। हव, कई झन मन उसने, पहिली में बंदव गोड़ हाथ के लमइया ला, दूसरा में बंदव खंभा के ओधइया ला, तीसरा में बंदव आँखी के मुंदइया ला, अउ चौथा में बंदव मुंह के फरइया ला। अतका कथा के विघ्न बाधा हे। हाँ, कही तो भजन वजन नी करे ददा। कइसे? हव, त माता मन स्वच्छ बनाव अपन शरीर ला। कइसे? स्नान करना, सबेरे से स्नान कर, ओकर बाद ते चूल्हा जलाबे त ओकर घर रिद्धि सिद्धि के निवास होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमन अब्बड़ जुवान ले नहाथे, हमन हरन जल्दी नहवइया छोकरा मन, कौआ सन बूड़ अउ रेंगते रे, एमे नेड़ी रगड़थे, सी, सी कहे, वो पचरी के छबना उखड़ जाही, भगवान कसम। नहानी खोली के टाइल्स ओदर जात हे, कइसे लगवाए रहे या कथे, एड़ी भर म सकबे तो ददा ल बाँचही वो। वह दर्रा पथरा, डोंड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नी मिलही त खपरी, वहू नी मिलही त कपड़ा लइट के रगड़थे। अउ इही मन सके हमर खर्री ओदर जाही। त लइका मन नी नहाय गा, माता मन करा, "आना रे, नहाहूं," कथे, "नी नहान, पिराथे ते ह।" त काकर सन नहाबे? "हम पापा सन नहाएंगे," कहे। ओकर पापा नी लगड़े, चभरंग ले बोरही, "चल टूरा पहिर," कही, गोबर चटके रही ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही, सी, सी कथे, "छोड़ ना वो, छोड़," कही। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले बोरिंग में, कुआं में, तरिया में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी ल देके दुचर दुचरी के नहाथे लइका ला। वो कहाँ भागी, कपाट लगे हे ते। कइसे? अउ सिसरी बजाथो, त सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकथे, अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथे माता मन? बाहरी, अंगना द्वार बाहरी लागही नी। अउ बाहरथो त भजन करत करत बाहर करो, "श्री राम जय राम," खरर खरर बाहर। वो कचरा छूटे रही त वो बाहरी में चटक जाही। उहाँ ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, धुन रखिया हम पोत देबे। लिपे लागही ना, अब लिपथो त भजन करत करत लिपे कर। "सीताराम बोल रे," कबे तो खूंट ह सो जाही। अइसे कोर बनाबे तेला खूंट कथे, अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात, राम राम के जुवान मंजन बोजे। चाहा बन गे वो, वो बोजे हे त काला गोठियाही। चाहा बन गे, अइसे। अउ बोजे बोजे उठ के थूके ल नी जा। कइसे? वो लिपत हे तेकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अउ उही जूठा पोतनी में अंगना दुआर, चूल्हा चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपबे तेमे देवता रही हो। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र होथे। तब सुरहिन गैया के गोबर मंगाई। सुरहिन गैया के गोबर मंगाई के। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया। पवित्र होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदा, सुनैना अउ सुलोचना नागलोक में निवास करे हे, अउ जब ले होश संभाले शिव जी के आराधना करत हे ओमन नागलोक में। हाँ, तरी डहर अउ लोक हे, अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पताल, ओकर बाद नागलोक। त नागलोक में शिव जी चरण के पूजा होथे, पाँव के, मृत्यु लोक में लिंग पूजा, देवलोक में शिव जी के सर के पूजा, अउ तीन लोक 14 भुवन में समा हे, एकरे सेती ओला बड़ा देवता कथे। त गा दुनिया के देवता। ला बजानो, ढोलक ला फोड़ दिए हे, कम से कम ताली ला त मिलाओ। त दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। संत ज्ञानी करे गा गोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला रा ला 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 ला, ला रा ला रा ला रा ला रा ला। ला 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 ला, ला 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 ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कुमारी मन शिव जी के आराधना करे ल जात हे। हाँ, पूजा पाठ के सामान धरे हे, मर्यादा से मुंह ढांके हे। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी। हमन ला नी कहे, देवा मेवा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवन्नी आथे ते ढांके रथे गड़प ले, बिजली खंभा म झपा जाय करे। नावा नेवन्नी ना, आठे दिन होई तहन वहू टकरहा, आठे दिन होई तहन अतका, एक कनी टंगाथे भई, 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, कोई मतलब नहीं। जियत मरत ले तोपना हे ददा, मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कह दिस, दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुंह कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहां दाई हो, नी आहे तेला कहां तो। अतकीच आदमी थोरे जी, अउ हे, कई झन आएच नहीं। अच्छा नहीं आ, कोड़ेरा वाला आथे ते हे। मैं नी जांव बहिनी, खाथों तहन सुतथों रे। हव, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे कोकनी त आज कथा में ये माता मन के मर्यादा। सुंदर पूजा पाठ के सामान धरे हे, है नी? सुनैना अउ सुलोचना चले जात हे मंदिर देवाला, तहू मन पूजा करे ल जाथो, थारी धर के जाथो नी। अच्छा नहीं, मंदिर कहिके दे। कतक जोरदार भगवान ये हाथ ला बनाए। छट्ठी जाथे तहू मन जाथे, अच्छा न छट्ठी नहीं जाथे। जोरदार। एला बनाई ते बनाई से हाथ बिन कब्जा कपाट ये दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जथे, ऑटोमेटिक। ईच में नींद हे दाई ददा हो, ईच अइसे मुंदाथे त नींद परथे। धुन को झन अइसे बटेर के सुतथे अइसे, नहीं त आज काड़ी लगा देबे, ले दो कहा कइसे नींद परबे कहे। 10 साल ले नींद परे, भोरहा मत रबे। अतक सुंदरता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ये तन ला अनमोल बनाए। शिव जी पूजा करे बर चले लग गे कोन कोन? हाँ, सुनैना अउ सुलोचना। बड़े जान घंटा बंधा हे, बजाए लग गे घंटा ददा, ठना ना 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 ना। मंदिर वाला जाओ त बड़े वाला घंटा, ठना ना ना, अतकी बर नी ठिनी ले, छेरी घंटी का। बड़े वाला घंटा, ठना ना ना। जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चौर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए। कइसे? हव, ये 2 साल पहिली कम उपास निकले रिहिस गा। कोरोना के पहिली कम उपास निकले, का वह भांचा उपास, ओकर दुख ल नहीं बुलाए, लझरंग ले, है नी, भांचा उपास ले, भांची उपास कूद दिस, बेटा उपास, तहन बेटी, वो ससुरार चल दे, तेला कहाथे, तोर सेती लुगरा कपड़ा लमरा देते बेटी, उपास रहते में, त उधार नी ले डारबो, नी रे, तोर हाथ से, वो दमांद मन अल्लर होगे, कते सारा मन बताथे मला रे, कम लुगरा मरई चले हे, कइसे? हाँ? ता भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा थ्रेवेट देते तुंहर। आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे तोर बर घोंसिया जाही। कहाँ जात हस ओ? कथे, "नी जानत हस, धर लइका ला।" करू भात खाए जात हे। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही, बिहनिया कन तिजहारिन मन फुंदी के माछी ल खेदे ल नी सके। अउ बहिनी बहिनी सकलाय रथे, त छोटे बहिनी ल बड़े कहत, "रमेसरी," कथे, "काय दीदी?" "भैंसी के दूध के चाहा बनाते, ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबोन," कहत। फेर काकरो जांगर नी चलत हे। कइसे? लटे पटे 1 बजे मुखारी चबात हे नी, 4 नी बजे कतरा चूर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भई ल कहत हे, "ए सुखरू," कथे, "काय वो?" "एक तारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया।" "त ते तो उपास हस, मरबे बोजबे।" कथे, "पेट ह लप लप करत रोगहा, कहाँ उपास में।" लेकिन कइसनो रहय बपरी मन, कतरा खाय त खतरा रहय, उपास ल पूरा करथे। अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम कृष्ण के जनम होथे। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन, ठेठरी खाय, खुरमी ल खाय, लेकिन उपास ल पूरा करत हे। अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम कृष्ण के जनम होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी म जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाय लग गे। तो चंदन के प्रकार के? हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अब कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलावो, वो टिकली लगा हे ते काय, माता जी के चंदन हे, आप मन लगा। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे ददा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे अइसे, हे नी? एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे ददा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये दे, मोर मेटा गे हे गा, दिखत हे ना? अइसे, अइसे तहन अइसे, तीन डंडा हे नी, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके, धुन फैशन बर हे कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अभी चंदन लगा गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन ल देखू, टीप नाक ले सरेरथे, चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। हो चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अर्पण करिन अउ शिव जी पूजा करके वापस आत रहें गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी मन सज्ञान हो गे त माता पिता ल चिंता हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अई त नागिन मन देखिन, कहे लगे, महाराज, बेटी मन सज्ञान हो गे, कन्हो डहर ले बने राजकुमार आतिस, तेकर विवाह कर देतेन, है नी, धर्म लूट लेतेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, वो मैं प्रतिज्ञा करे हूँ। कइसे? जे मोला युद्ध म पराजय कर दिही, उही ल मैं जमाता बनहूँ कहिके शंकर जी कर प्रतिज्ञा करे हूँ। इरे गिरे थोरे धरा दूँ भाई, मैं धर्म पिता हूँ, वो जन्मदाता पिता है। आओ, अउ अइसे ल दमांद बनाबे त मोरो हृदय प्रफुल्लित होके हे। त अलवा जलवा ल दमांद थोरे बनाबो, त कइसे करहूँ महाराज? कइसे करहू? कथे, हम निमंत्रण छपवाबो। जे युद्ध में शेष नारायण ला पराजय कर दिही, है ना, त ओकरे कन्या सन में ओकर विवाह किए जाही कहिके पत्रिका छपवा दिस अउ नगर नगर भेजवा दिस ददा, है नी? त एक ठन कार्ड ह जनकपुर आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जनक जी कोन ए? शिव जी के चेला ए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कोनो माता गर्भ से जनम नी ले हे जनक, है नी? निमि नाम के राजा रिहिस, निमि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो निमि राजा श्रापित हो गे, है नी? प्राण निकल गे, तब ओकरे शरीर ल मंथन करके, है नी, जनक के उत्पत्ति होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ निमि राजा कहाँ निवास करिस? ए पलक में। वो नींद आथे ना, हाँ, वो कोन ए? है नी, वो जनक के शरीर, हाँ, ओकरे से बने, ओकरे शरीर से। निमि राजा एमे बइठे, ओकरे सेती एक घांव अइसे चपकथन ना, तेला एक निमिष कथन। वो निमि नाम के राजा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे शरीर से मंथन करके बनाए गे हे, एकर सेती ओला विदेह राज घलो कथे। ओकर स्वयं के देह नी होय, वो दूसरा के देह हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विदेह राज, जनक, हाँ। जनक जी शिव जी के चेला ए, अब बर बिहाव नी होय रहय गा। अब पत्रिका ल पढ़िस ओ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शेष नारायण ल पराजय करना हे, युद्ध म पराजय हो गे, त कन्या सन में विवाह किए जाही। अब महूं ल राजरानी के जरूरत हे, काबर? है नी, अभी बिहाव नी होय त युवराज कहात हों, शादी होही तब महाराज कहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शिव जी कर चल देथों कि पूछे बर शंकर जी कर जात हे ओहा। कोन हा? जनक जी महाराज। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल। एती ल देख, एती लागत हे। ओला देखत हे। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल। शिव जी कर पहुंच गे, शिव जी माला जाप करत हे। हर हर महादेव कथे, आव, आव, आव जनक आव। शिव जी चेला ए। कइसे? कथे, का बतांव महाराज, एक ठन निमंत्रण आ हे, अउ शेष नारायण ला पराजय करबे, है नी? हाँ, युद्ध म हरा दिही त ओकर कन्या सन में विवाह होही के। अभी मैं युवराज कहात हूँ, अउ नारी के जरूरत महूं ल हे, है नी? शादी होही त महाराज कहूँ। ओ नी जानत हे के शेष नारायण ला, है नी, शिव जी बेटी ल दे हे अपन कहिके, है नी? लेकिन शिव जी जानत हे मोरे बेटी कहिके। हाँ, जनक ल देख के प्रसन्न हो गे। शिव जी कथे, अतका दिन ले चेला बने हे, अब दमांद बनबे। अइसे कहिके, जा तोर मनोकामना पूर्ण हो जाही कहि दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका दिन ले चेला रहे बेटा, अब दमांद बनबे, जा मोर आशीर्वाद। अइसे कहिके आशीर्वाद दे दिस। जनक नी जानत हे के शंकर जी के बेटी हे कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आशीर्वाद शिव जी दिस त कमर में तलवार, तरकस में बाण धनुष धरिस अउ चले लगे नागलोक ददा, गर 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 गर। शिव जी चेला हे ना, कइसे? हाँ, अउ सांप ला बांधे के मंतर नी जानही ओ। कइसे? छइहां पीट देथे, सांप बइठ जाथे, कतको खड़े रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कई झन माता मन गर्भवती हे अउ कोनो अच्छा चोकहर सांप ह घलो खड़े हे नी, ओकर छइहां परही नी तो सांप के आंखी कान चौंधिया जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती माता हे ते मन, हाँ, वो जीवात्मा के पावर ल देख, कइसे? ओमे मंतर जंतर नी लागे ददा। ए कोई गर्भवती माता हे, है नी, अउ सांप खड़े हो गे, अच्छा चोकहर सांप हे, जहरीला सांप, अउ कोनो माता के छइहां ओला दाब दिस नी, त ओ सांप चुरमुरा के बइठ जथे, ओला धर डारबे ते। आंखी कान चौंधिया जथे ओकर। कइसे? हाँ? कई झन मंदवा मन ल घलोक छांय पीट देथे कथे। है नी, कई झन पियत हे, ओ गर्भवती माता के छइहां पीट गे नी, पट ले गिर जथे ओ। कइसे? कन्हो मोला छइहां पर दिस का, छइहां नी परे, जहर मरत ले पिए हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जहर असन ह फेल हो जात हे, त तोर मंद ह फेल नहीं होतिस? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदमी ल अब्बड़ ओखी गा। कइसे? कई ठन बात बना डारथे अपन। मरत ले पी डारे, होश नहीं हे, कहिके नहीं कहाथे, वो दूसरा ल दोष लगाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पहुंचे लग गे नाग लोक, चले जात हे कोन हा? है नी, जनक जी महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े बड़े मनिहार सांप मन खड़े हैं दादा, ऐसे करके। जनक जी देखिन त बहुत दिन काबर त्रिपुंड चंदन लगे हे, अउ ये शिव जी के चंदन ल सांप कते नहीं जानही। अरे शंकर जी वाला हे दादा, घुचो, मंत्र जंत्र जानने वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शेष नारायण बइठे ते प्रणाम करिस गा जनक जी ह। प्रणाम महाराज, खुश रहो, मनोकामना पूर्ण हो। देख, जेकर सन लड़े बर गे हे, तेला पाँव परत हे, अउ आशीर्वाद देथे का, मनोकामना पूर्ण हो कहिके। अउ ये जनक के का मनोकामना हे, वो लड़ई करे बर आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जेकरे सन लड़ई करत हे, है नी, तिही ल पाँव परत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त प्रणाम सबले बड़े, है नी? हाँ, फायदा के बात हे दादा, वो दुश्मन ल घलोक पाँव पर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आशीर्वाद दिस गा। हाँ, जा तोर मनोकामना पूर्ण हो। कइसे आयो जनक? कथे, तिही पत्रिका भेजो आहेस महाराज, है नी? अउ निमंत्रण ल पाए हों त आ गेंव। त लड़ई करे बर आहे जी? कथे, हव। त लड़ई करे बर आहे त पाँव पर। देख महाराज, शिष्टाचार अपन जगह में। कइसे? आप अउ हमर संबंध तो पहिली के, है नी? अब देवता हो शेष नारायण, त आप ल प्रणाम करना चाहिए, लड़ई अपन जगह में हे, है नी? अउ शिष्टाचार अपन जगह में। खुश होगे गा, ओकर प्रणाम करई। कइसे? मन से हारे हार हे, मन से जीते जीत, मने ल ते हार डारे ओकर, त वो तोर संग लड़ई करही। कइसे? हो, चल भइया, प्रतिज्ञा करे हूँ, लड़े लाग। वो तो जनक जी ए, एके मंत्र पढ़ही ददा, धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सुरुज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु के बांधे, शंकर जी पार्वती के बांधे, ये बंधा जाय सांप ह कहिके। है नी, बांध दिस गा। त पहिली मंत्र ल चिल्ला चिल्ला के पढ़े, एक दिन घटना होइस, ते दिन ले फुसुर फुसुर पढ़थे। एक झन बइगा रिहिस गा, है नी, अउ परोसी घर तबियत खराब होगे, बइगा भोजन पाके उठे रहय, बइगिन बहारत रहय, ओतकी जुवार चल दिस परोसी। ये भइया, ये भइया, कथे, काय बहिनी? चल न गा, हमर लइका कइसे करत हे गा, दिन भर बने रिहिस गा। अब बइगा दौड़त गिस, तब बइगिन घलोक दौड़त चल दिस। परोसी नी कहिके बहारी धरे धरे चल दिस हो। अउ गिस तहन खनखोरी म चपक दिस बहारी ल, अपन ल थोरे छोड़ही वो दूसरा घर। अब बइगा हाथ नारी छुइस, कथे, बहिनी, कहीं नहीं होय, लान भभूत एला झाग पाय। अब फूके के शुरू करिस बइगा, धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सुरुज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु के बांधे, शंकर जी पार्वती के बांधे, ये खटिया बंधा जाय कहिके फूकिस गा। बइगिन कथे, काय काय ल बांधो? कथे, दई कहिके, वो बइगा के पाछू म चल दिस बइगिन। फेर शुरू करिस ओ, धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सुरुज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी के पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु के बांधे, कहत रहय, ओतकी जुवार तीन चार बहारी मुठिया जमाइस ददा बइगा ला। तोर मुंह म कीरा परे, ओइसक बाता टूटे हे, तेला के दिन होगे, बांध दे कहत। अउ तोर ददा नी अमरे, तो धरती अम्बर ला बांधबे, अइसे कहिके तीन चार बहारी मुठिया दे दिस, उही दिन ले बइगा मन फुसुर फुसुर पढ़थे। मंतर उहीच हे गा, लेकिन भई, हाँ, गड़बड़ हो जाही कहिके, ते बगल में रबे त नी जाना। हरा रा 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 रा, काय काय कही। कइसे? नहीं, पहिली चिल्ला चिल्ला के पढ़े मंतर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? हो, एके दिन चिल्ला के पढ़थे, ऋषि पंचमी के दिन। हाँ, उही दिन चिल्ला के पढ़ही, तहन बस। अउ ए पानी पड़े, पार मार पड़ जाही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। हव, आजो मंत्र में अब्बड़ पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, गांव कई झन कहा, ओकर संग झन लाग। फलानी ह लागिस ते आज ले सुते हे, उठे नहीं ते। कइसे? अब वो टीबी बीमारी में सुते हे बिचारी। दूसरा ल दोष लगाबे त बांचबे। कइसे? वो कानून वानून नहीं माने उसने ला। हव, नहीं हे वाला बात नहीं गा, हवे, है नी? हव, सब चीज हे, लेकिन ओला कानून नहीं माने ना भाई, उसन चीज ला कोनो ल कही देन ते। ये तइसे कहिके सब्बो ल ओइला दिही थानादार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, ओकर कोई पकड़ नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शेष नारायण के लड़ई चले लग गे। वो तो एके बान में मंतर बांध दिस ददा, बंदी हो गे। शेष नारायण कथे, जनक, मैं तोर, हव, पराक्रम से प्रसन्न हों भई। हव, बड़े बेटी तोरे सुनैना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुनैना तोरे किहिस तब अउ हे महाराज कथे, हव, एक झन तो साढ़ू अउ आन दे, तहन एके संग बर बिहाव करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भोजन पा ले तब जाबे, त रांधे हे गा सुनैना, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो, पूरा व्यवस्था। नागलोक में का कमी, अब दिस गा, त सुनैना भोजन परसत हे, त जनक जी अउ सुनैना अति सुंदर, हे नी? हाँ, त छोटे रहय सुलोचना ते चिढ़ाय, देख ना, ओ दे भांटो आय तेला। अब तो होबो, होबो दुख ही, अभी थोरे देखत रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, छोटे मन बड़ा चंचल रथे, दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के, वो जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं, तेल बोल के कैसे करबे? जीजा, जीजा, नी जिए, मरही, तोर बबा नी बांचे। तोरे जीजा मार खा के आहे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दीदी अउ भांटो, कैसे? ले अउ वही तहान ओकर सन फल दान करबो, एके संग बर बिहाव करबो ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीतत हे अउ समय बीते लग गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन निमंत्रण के कार्ड लंकापुरी पहुंचे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण देख डारिस, कथे, "अरे, ये शेष नारायण ला अपन बल के अब्बड़ अहंकार हो गे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे निमंत्रण भेजवा हे, जे मोला पराजय कर दिही ते। चलत दसानन डोलत अवनी। हाँ, एती ल देखो न, एती ल। हमन परिवार के बात हे, कहीं कोनो जात होही त लुगरा कपड़ा बिदा करही, त ओला देखत हे। भाई, उनका घर सगा सोदर आहे, कोनो जवइया होही, आना कतेक राखे हे, तेल दे ओला, कपड़ा लत्ता ल कहिके बलात हे, परिवार के बात हे, त ओला देखत हे। माता मन के तीन ठन गोठ कहचो नहीं सिराय, चाहे वो छट्ठी में जाय, चाहे बर बिहाव में जाय, हे नहीं, चाहे कोई भागवत कीर्तन में जाय, सब ले पहले वो दूसरा के लुगरा ल देखथे। ए, कतका के या बने लुद लुद ले हे कहिके, ये तो तीजही हे। अरे त कइसे नावा दिखथे, डामर गोली भर के रखे रहे हे संदूक में। उहाँ दूसरा गोठ, का साग खाय बहिनी कहे, रखिया बरी मुनगा तो हे, तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना हे? कथा म ध्यान दो, अंते नी, हे नी, अगल बगल ध्यान नहीं देना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। ताली बजा के भजन करना हे। कान्हा my dear मस्ताना। टांग ना, वो डिस्को हे। अउ डोकरी मन डिस्को ल बने कथे, कई घाव मन शुरू करत। कान्हा my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear मस्ताना। ई कनी, एक कनी बने टांग भगवान बा। बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। प्याले में आया नजर नंद का लाला। ओ प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। रावण निमंत्रण ल पढ़िस ना, क्रोध होके रावण कथे, "अरे, ये शेष नारायण ल मैं पराजय नहीं कर सकूं।" कमर में तलवार, तरसत, बाण, धनुष धरिस अउ रावण निकलत रहेगा, ओती ले मेघनाथ आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेघनाद प्रणाम करे लगे, "प्रणाम पिताजी।" कथे, "कहाँ जात हो?" "अरे शेष नारायण पराजय करे बर निमंत्रण दे, जे पराजय करही त ओकर कन्या सन में ओकर विवाह होही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेघनाद कथे, "पिताजी, जवान पुत्र के रहत ले पिता ल युद्ध में जाना शोभा दिही गा?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जवान बेटा के रहत ले ते लड़ई में जाबे, कइसे? अब के के झन मौसी दई नानबे ते उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये हथियार ल मोला दे, मैं जात हूँ। कथे, "ले ठीक हे भई, ते जा।" इंद्रजीत हे ना, इंद्र ल पराजय करे, नानमुन बात हे। मेघनाद पहुंच गे ददा लड़ई में। त अल्ला लल्ला वाला मन काकरो पाँव वाँव परे ल नी जाने ओमन। हव। तब तो रावण कुल कहाथे, अच्छा कुल कहातिन त पूजा होतिस ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिष्टाचार नहीं हे, काकरो प्रति विनम्रता नहीं हे, काकरो प्रति आदर नहीं करे, हे नी? उही तो लंका हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? लड़ई छिड़ गे ददा शेष नारायण अउ मेघनाद में। वो पाँव वाँव नी परिस, हव, बंदी बना दिस शेष नारायण ला, अउ एक ठन मुड़ी, 1000 मुड़ी में एक ठन मुड़ी ल काट दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चक ले एक ठन मुड़ी कटिस नहीं। शेष नारायण कथे, "वाह रे दुष्ट मेघनाद, मैं बंदी बन गे, मतलब वो वचन ला पूरा करतेंव, त ते 1000 मुड़ी में एक ठन मुड़ी ल काट दे, जा मेरा सराप हे। ये मुड़ी कटे ते अगले जनम में लक्ष्मण बनही, अउ उही तोर गोड़ा मुड़ी ल वो काटही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वीरता का काम के जेते में भाई तोर सम्मान करे दुश्मन, अइसे वीरता देखा त सराप ले डारिस अपन। वो बंदी बन गे त वो तो ओकर बेटी ल देबेच करही गा। त उपरहा अउ बान चला के तोला एक ठन मुड़ी ल काटे के का जरूरत हे? 1000 मुड़ी के एक मुड़ी ल काट दिस, अउ काटिस त उही हा लक्ष्मण बनिस, लक्ष्मण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक दिन तोर गोड़ा मुड़ी ल वो काट, टुकड़ा टुकड़ा गोंद दिस ओला। बात समझ आथे? त कर्म कर रबे, तेकर फल ल भगवान ह देथे, जइसे करबे तइसे भरबे। त गा, जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शेष नारायण ल बंदी बना दिस, कहे लगे पराजय कर दे रे भाई, ले छोटे बेटी तोर सुलोचना ला मेघनाथ ला दे दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फलदान के तैयारी हो गे। कइसे? शनिचर के तेल, इतवार के मांस, सम्मार के बरात लेके आ जाओ। लंका वाला लंका चल दिस, अउ जनकपुर, जनकपुर में आगे गा। हाँ, जनकपुर में ओकर दई ददा त नइ हे ददा जनक के। ऐलान कर दिस, देखो, बर बिहाव तुही मन ल करना हे रे भइया, इहिंचे खाओ, इहिंचे कमाओ, अउ मड़वा के झरत ले कोनो चूल्हा झन जलाओ। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बीच चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांचही, बांच गे का बाजा। कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे, जाओ सीता कसम हे किहिस। इहाँ हे नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा हो, काला सोच बाज। कतको बड़ बैंड पार्टी नाम शुरू करही, कइसे करही? लड़ंग झरंग कथिया। गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला, वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला, जइसने रथे। एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती। ये दे, ये मोहरी का कहत हे? सोरोरो जाते साठ सोहारी खाहूं कहत हे मोहरी। अतकल सुंदर सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दई रथे तो कहा जाते साठ सोहारी दे दिही। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहत हे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहत हे। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तुहाँ गाँव में इसने पीटत हे। फूट जाही, ओकर बबा नइ बाँचे। अतका ल सुन डारिस ओ निशान हे गा, त निशान ह जिलेवा बाजय दाई हो। अतकी बड़ कनिहा, यहाँ पर निशान ल बांध देबे वो, ओ रेंगत आथे अइसे। मोला त कष्टुटी होहे भइया कहे गले। 10 किलो के मेलठा ल झुलाहे, काला बरोबर रेंगही वो। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नइ हे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, अउ डफड़ा लफड़ा करत जब भी दी तब भी खाहूं कहिके।" बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नी भूख मर जाबे। तै निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नी। चल तो बजनिया ले एक चमेटा दे दे, बकला ओदर जाही ओकर। का जोर से मारबे त नी पिरही वो, पिराथे। वो निशान रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कथे वो निशान। अब "मर गेंव ददा" कहिते चुप करे वो निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा देथे। अउ कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे तो कहा मार तो डारे, सौ काला चुप करात। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नहीं, दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे, "लुरु बुटु, लुरु बुटु," वो शुरू कर रथे दमऊ वाला। अउ एक ठन अउ कथे कइसे, "जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं," कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे, काबर? कुकुर माकर लेग जाही कहे। अतका सुन डारिस ए गोला ह गा, ए दे, ते गोला सियाना हे, ए गोला कथे, "देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नइ करना हे।" ते गोला का कहाथे? "अइसन झन कर, अइसन झन कर," ये कहाथे, "अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही।" तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ाथे। त गा, हे नी? एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हला। दुई तेल अच्छा से, है नी? माता मन अचरा दे, धरम अचरा, मान लो ये दूल्हा हे, ये हे। मोर थोरे बनही ओ दाढ़ी मेछा वाला। इमन नेवताहार हे, मैं पूजा करइया हूँ। कोई धर्म काम होथे त पूजा नहीं होथे? कइसे? अभी सत्यनारायण के कथा होइस होही उहाँ। हव, पंडित पूजा करवाइस हे। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य। गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता थोरन मातृका अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जथे, एला मत बलो हुआ, अब्बड़ चढ़ाथे कहे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही। सगा आथे तेल कइसे व्यवस्था करथस? बरा, खीर, पूड़ी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे तो ती जाथस। कई प्रकार के सगा हे। कइसे? त ओ देवता तोर दुख ल हरे ला आहे त ओकर गाड़ी मोटर के नी देबे। अउ दान से हित कल्याण हे। कइसे? सतयुग में तप करे, तप, तपस्या, हे नी? त्रेता में ज्ञान के जरूरत रहिसे। हव, कइसे? हाँ? तइसने हमर कलयुग में दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दान से ही कल्याण हे, अउ दान करबे तब भगवान प्रसन्न होथे बेटा, लक्ष्मी प्रसन्न हो जथे, मोर भगवान के चरण कमल अर्पण करे रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।